श्री विष्णुभुजंग प्रयात स्तोत्रम्। चिदंशं विभुं निर्मलं निर्विकल्पं निरीहं निराकारमोङ्कारगम्यं गुणातीतमव्यक्तमेकं तुरीयं परं ब्रह्मयं वेद तस्मै नमस्ते। विशुद्धं शिवं शान्तमाद्यन्तशून्यं जगज्जीवनं ज्योतिरानन्दरूपम् अदिग्देशकालव्यवच्छेदनीयं त्रयीभक्तियं वेद तस्मै नमस्ते। महायोगपीठे परिभ्राजमाने धरण्यादितत्त्वात्मके शक्तियुक्ते गुणाहस्करे वह्नि बिम्बार्धमध्ये समासीनमोङ्कर्णिकेष्टाक्षराब्जे समानोदितानेक सूर्येन्दुकोटिप्रभापूर्णतुल्यद्युतिन्दुर्निरीक्षम् न शीतं न चोष्णं सुवर्णावदातं प्रसन्नं सदानन्दसंवित्स्वरूपम् सुनासापुटं सुन्दरभ्रूललाटं किरीटोचिताकुञ्चितस्निग्धकेशम् स्फुरत्पुण्डरीकाभिरामायताक्षं समुत्पुल्लरत्नप्रसूनावतंसं लसत्कुण्डलामृष्टगण्डस्थलान्तं जपारागचोराधरं चारुहासम् अलिव्याकुलामोदिमन्दारमालं महोरस्फुरत्कौस्तुभोदारहारम् सुरत्नाङ्गदैरन्वितं बाहुदण्डैश्चतुर्भिश्चलत्कङ्कणालङ्कृताग्रैः उदारोदरालङ्कृतं पीतवस्त्रं परद्वन्द्वनिर्धूतपद्माभिरामम् स्वभक्तेषु सन्दर्शिताकारमेवं सदा भावयन् सन्निरुद्धेन्द्रियाश्वः दुरापं नरो याति संसारपारं परस्मै परेभ्योऽपि तस्मै नमस्ते। श्रिया शातकुम्भद्युतिस्निग्धकाञ्चाधरण्या च दूर्वादलश्यामलाङ्ग्या कळत्रद्वयेनामुना तोषिताया त्रिलोकी गृहस्थाय विष्णो नमस्ते। शरीरं कळत्रं सुतं बन्धुवर्गं वयस्यं धनं सद्मभृत्यं भुवं च समस्तं परित्यज्य कष्टमेको गमिष्यामि दुःखेन दूरं किलाहम् जरेयं पिशाचीव जीवतो मे वसामत्तिरक्तं च मांसं बलं च अहो देवसीदामि दीनानुकम्पिन् किमद्यापि हन्तत्वयोदासितव्यम् कफव्याहतोष्णोल्बणश्वासवेगव्यथा विस्फुरत्सर्वमर्मास्ति बन्धाम् विचिन्त्याहमञ्चामसङ्ख्यामवस्थां बिभे विप्रभो किं करोमि प्रसीद। लपन्नाच्युतानन्त गोविन्द विष्णु मुरारे हरे नाथ नारायणेति लपन्नाच्युतानन्त गोविन्द विष्णु मुरारे हरे नाथ नारायणेति यथानुस्मरिष्यामि भक्त्या भवन्तं तथा मे दयाशील देव प्रसीद।
विष्णुभुजङ्गप्रयातं पठेद्यस्तु भक्त्या समाधाय चित्ते भवन्तं मुरारे समोहं विहायाशु युष्मत्प्रसादात् समाविश्य योगं व्रजत्यच्युतं त्वाम् समोहं विहायाशु युष्मत्प्रसादात् समाश्रित्य योगं व्रजत्यच्युतं त्वाम् श्रीमच्छङ्कराचार्य विरचितं श्रीविष्णुभुजङ्गप्रयातस्तोत्रम्।